त जय जोहार संगवारी हो। रायगढ़ जिला के कलेक्टर श्रीमती रानू साहू जी के पहल पर चक्रधर बाल सदन के बच्चा मन रायगढ़ के कर्नियल मॉल टॉकीज म दोपहर 2 बजे के शो म चक्रधर बाल सदन के बच्चा मन ल अवतार 2 देखाए गिस, ताकि कलेक्टर साहिबा के सोच ये हे कि अवतार 2 ल देख के आज के लइका आने वाला भविष्य के बारे म, साइंस से जुड़ के पूरा ज्ञान के बारे म नॉलेज, ये बालक मन भी बड़े होके कुछ भविष्य के बारे म सोच सके। कलेक्टर साहिबा के सोच ये हे कि आने वाला भविष्य ह बहुत तकनीकी के साथ म रहे, अपन क्षेत्र ल बहुत आगे ले जाना चाहे। संगवारी, अवतार 2 ल देख के ए लइका मन के इंप्रेशन कैसे रहिस हे, चला सुनथन एक ठन लइका के माध्यम से। चला संगवारी, सुनथन ए लइका का कहत हे कलेक्टर मैम ल। अवसर मिला, इस अवसर के लिए मैं एसडीएम सर और कलेक्टर मैडम को धन्यवाद देना चाहूँगी। यहाँ मुझे बहुत ही अच्छा लगा और इस मूवी से हमें बहुत कुछ सीखने को मिला। इसके लिए मैं सभी सर और मैडम को, हमारे यहाँ के सर मैडम को भी धन्यवाद देना चाहूँगी कि हम सभी बच्चों को यहाँ एक साथ ला के अवतार मूवी दिखाए। त संगवारी, एसडीएम सर अउ कलेक्टर साहिबा के सोच ह कैसे रहिस आने वाले भविष्य के बारे म, आप मन कमेंट सेक्शन म जरूर बताओ। हाँ संगवारी, आप मन अभी तक मोर चैनल सब्सक्राइब नइ करे त का करत संगवारी, ऐसे ऐसे नया नया इन्फॉर्मेशन वीडियो आप मन बर मैं लाते रहता, त मोर चैनल सब्सक्राइब करके रखे रहा।